पैगाम सिंध न्यूज़ में खबरों जो सिलसिलो जारी है। पखो में इमाम बारगाह दर बतूल खां ईद गदीर तौर मल्हाने इबादत जी रैली कढी वई। रैली मोमिनन की शिरकत मौला अलैहिस्सलाम के शान में नोहा पढ़ी भेटा पेश कई वई। जाहिद हुसैन खुश्क, रियाज हुसैन मुगेरी, गुलाम शबीर पंवर, नियाज हुसैन बूक ऐं ॿियनि जी अॻुवाणी में रैली कढी वई। रैली शहर के मुख़्तलिफ़ हंधनि खां थींदे वापसी इमाम बारगाह दर बतूल ते पहुती, जिते मौलवी अज़ीज़ुल्लाह सैयद रियाज हुसैन शाह, एहसान अली शाह बुखारी ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त 18 ज़ुल्हज मुक़ाम गदीर घुमे हज तां वापसी ते नबी सगोर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सभिनी असहाबन हाजिन के मैदान गदीर में क़याम जो हुक्म ॾिनो ऐं ख़िताब कयाऊं। पाण सगोरन मौला अलैहिस्सलाम जन जी विलायत व इमामत जो ऐलान कयो ऐं दीन मुकमल थियण जी नवीद सां ही लफ़्ज़ फरमाया, मन कुंत मौला फ़हाज़ल अली मौला, जिन जो आम मौला है उन जो अली अलैहिस्सलाम मौला है। पखो ऐं भरपासन वारनि इलाइक़नि में तमाम मोमिनन तरफ़ां ईद गदीर अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हाई वई।